एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा, गोलू बाबू छौड़ी दिलवा। मीरगंज। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा। पूजा करत बानी हम छतवा पहो, नाम लिखले बा दोसरा के हाथवा पहो। पूजा करत बानी हम छतवा पहो, नाम लिखले बा दोसरा के हाथवा पहो। जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा, गोलू बाबू छौड़ी दिलवा। मीरगंज। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा। उहो राइटर झुन्ना के रुलाई दिहलस, चंदन आदित के भुलाई दिहलस। उहो राइटर झुन्ना के रुलाई दिहलस, चंदन आदित के रुलाई दिहलस। नरेश राजा के उ काहे खातिर छोड़ दिल बा, नरेश राजा के उ काहे खातिर छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा, जाके ससुरा में हमारा के छोड़ दिल बा। सरस्वती माई एगो छौड़ी दिलवा तोड़ दिल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।